तेहर चुपचाप रहे रहो, तोर मुड़ी मसक के मार देहूं तोला ना है। जैसे तो मोला चौदह साल बनवा जाब कहत है। काबर जावे, नहीं जावे, जा। ये डोकरी से लात मारो, कते के सो नहीं पाई, तुम हो जा। ये मैं का सुनत महाराज, तुमन राम ला राजा बनात हो का? ऐसे मैं होन नहीं दो। राजा तो सिर्फ मोर बेटा बने, चाहे जो कुछ हो जाए। होगे ना बहनी, कोई बने राजा, अभी देखत हस, तबियत ठीक नहीं, तहू ले का का गोठ गोठियात हस तेहर। ए, ते तो चुपे रह रे, किसबिन कहीं के, तोर बेटा राजा बनत हे, ते काबर उसने नहीं कहे? ते जानत हस, तोरे बेटा राजा बनात हे महाराज हा, ते तो बोलबे करबे उसने। मैं नहीं जानो, मोरे बेटा राजा बने, तेला जानथों मैं। सही कहत हस, सही कहत हस, अभी ओकर बेटा ला राजा बनात हे तो उसने कहत हे, अभी तोर बेटा बनात हे तो उसने कथिस का हा? होगे भइगे, झगड़ा नहीं हो तुमन, मोर मरे के बेरा भी तुमन इसने किचकिच किचकिच कर हो आई। चलिए ठीक है, मैं राम ला 14 साल बनवास भेज देथों, तोरे बेटा राजा बना दे, बनिस खुश, ओकर बाद ते खुश ना। महाराज, ये का कहत हो तुमन, हैं? इसे झन करो। देखे, देखे, किसबिन, अब कैसे लागिस तोर नहीं? उसने किहिस नहीं, अब फटिस ना तोर, तर कांदा ला। हैं, अब तहूँ उसने कर भाई, बला राम बेटा रही, मैं ओला 14 साल बनवास भेजना के, ओला बता देथों बला, अते किच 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 झन करने। राम, ए टुरा, आ तो रे, कहाँ मर गया हस? नहीं सुनत हस? ए टुरा राम, आ तो, तोर दादा बलात हे ते आ। कहाँ गए होते? किचिर किचिर करते रहो, खेलन करो इन दो। कहाँ गए बता? अब कुकुर बाई ना जानत हस। हो दे, तोर दादा का कहत हे, सुन ले। अब का हो गया तोरा? जांगर तो तोर चलत नहीं, खाली मुंह कचर कचर चलते रहते। का हो गया बता? बेटा, अब मोर आखिरी समय आ गे हे, त मैं ह तोला 14 साल बर बनवास जाए बर कहत हूँ, अउ तोर भाई भरत ला यहाँ के मैं राजा बना देत हूँ। ते जा, बनवास चल दे बेटा। वाह, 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 वाह। का बात बोले हस गा ते, हैं? मरत मरत घलो मोला साथ देते हैं। मैं बनवास जाहाँ 14 साल बा, अउ तुमन यहाँ महल में ऐश करो, खाहो पीहो, मस्त नाचो, हैं? अउ मैं 14 साल ला बन बन भटकहों। वाह, वाह। जा बेटा, मोर बात ला मान, चल दे रे, घर में कली झन करव ते रे। जा टुरा राम, कइसे कबे तें हरे? अब जहाँ मैं बता भाई, बढ़िया है, खात पियत पड़े हो, फिर हम लोग का भाई, का हो गया जो बता तो, ले जाओ मैं नहीं बोल जा। तेहर चुपचाप रहे रहो, फिर तोर मुड़ी मसक के मार देहूं तोला ना है। जैसे तो मोर 14 साल बनवा जाब कहत है। काबर जावे, नहीं जावे, जा। हाँ, हाँ, काम नहीं जाब, तोला जाब लागे, हम तोला पीट के खेदबो यहाँ ले, ते चल अपन डौकी धर के ते चल निकल ले यहाँ ले। ए ते चुप रह, तोर जीभ ले मैं सुरा दिहूं, समझ गए ते, कुछ झन बोल, मैं बता देत हूँ, तहीं सबके कारण आज बता देत हूँ तोला मैं, हाँ। ये डोकरी से लात मारो, कते से कैसे नहीं पाई, तुमन दोनों जा, सकुनी मन। ते कसम कर बेटा, तोला तो अब यहाँ ले छोड़ेच बर लागही, मैं तोला अपन जायदाद भी हिस्सा नहीं देके समझते, जा, घर से निकल जा मोर, जा भाग। का? उसने बात है? ठीक है, निपोर, तो उसने बात है, तो मैं जात हूँ। निपोर, निपोर, एक तो जायदाद के लालच में निपोर, जात हूँ मैं। कहीं कमाहा खानी लागे, निपोर बोले। हाँ बेटा, जा रे, नाराज झन हो, अउ अपन अस्त्र शस्त्र धर ले बेटा, ये जमाना ठीक नहीं है रे, काम ही। हाँ, हाँ, बता मिल लागे निपोर, एक तो साथ है ऊपर से फलान ठिकाना धर ले कहा था, नहीं लागे मोला बताओ। चल लौकी नरियात हूँ। सीते, ए सीते। आ तो रे सीते। अउ डौकी तो सुनबे नहीं करे, खाली मेकअप, मेकअप, खाली थोथना में अपन पोतत हे मेकअप ला। कान कान सेके लाही कस लागत हे एकर। कहाँ गे रे डौकी एतिया? का हो गे जी, एकदम कुकुर बागी नरियाते रहते हो, हैं? मैं मेकअप कर रही थी, थोथना में भी पोताया नहीं था मेरा मेकअप, बुला लियो मेरे को। चल, चल, अपन बोरिया बिस्तर बांध ले, घर ले चल, अब हमला घर ले निकाल देने में, चल। सही जी, सही जी। हाँ, हाँ, बहुत बढ़िया हुआ जी। ये मैं सास ससुर के किचिर किचिर गोठ से मैं बहुत परेशान थी। चलो, कहीं बढ़िया से रहेंगे, चलो। हाँ, हाँ, जा, अपन सामान ला पैक कर ले जा। हाँ, हाँ, ठीक है, जाती हूँ मैं, अपने पूरे सामान को बक्सा में भर के आती हूँ। चल, लक्ष्मण ला भी ले जाता हूँ संग में, वो संग में रही था, ठीक रही। चल तो बताऊँ होला, यही कि नहीं तब उठ रहा, का पता। अब भाई लक्ष्मण, मैं बाहर कमाए जात हों रे, चल तहूँ संग में मोर कमाबो चल। ओही में रहो, मस्त खाबो पीबो चल। का बात करथस गा, यहाँ मस्त राजमहल में खाए पिए मिलत हे, तो बाहर जाके कमा के काबर खाबो? तोला जाके मरते जागा, मैं नहीं जाऊँ तोर संग में जा। लड़न सा है, अपन बड़खा बल इसने कबे ते, चल संग में कहा तो समझ नहीं आ तोला, हैं? कल पट्टा खींच के नहीं समझ ही तोला। हैं, ओमे का है? नहीं जाऊँ, मैं तो नहीं जाऊँ, जाना ते, निपोर, मैं नहीं जाऊँ, जा। चल रे भाई, तोर भौजी भी संग में जा, चलो, तीनों जाबो, कमाबो, खाबो, रहो, मस्त चलो, एक सुबह तीनों चलो। का कहेगा? भौजी घर जात? हले ठीक है, जा, चल दी लागे, चलो जाबो, जाबो ता, कब जाए बर? आजे जाए बर ना, चलो, मैं तैयार हो गया, आप सब। देखा ना, साले भौजी के नाम सुनत कि जाहूँ कहत हे, मैं कहे तो नहीं जाऊँ कहत रही। पर भौजी जात कहा तो चंग ले तैयार हो गए। आजकल के टूरा मन रे। हाँ, अउ अपन हथियार हथियार धर लेबो गा भैया, ठीक नहीं जमाना हे। हाँ, हाँ, ओला धरबे करबो, ओला कैसे भुलाबो। ले ठीक हे ते गा, हमन जात हन। ये काय काय पकड़ ले बेटा हो, तुम्हर धनुष बान कहाँ हे रे? ये काय करिया करिया ल पकड़ ले हो तुमन? धर ले घलो निकाल दे हस, अउ मार घलो डार हमन ला, आई? आजकल धनुष से कुछ काम हे बता, ये बंदूक, बंदूक अउ राइफल, ओही कछु कहीं ना ठाल गोली मारबो, तुरंत उगन मर पटल, समझ गे? अब मॉडर्न जमाना हे, ये का वो पुराना जमाना थोड़ा ना हे, त ते मोला जंगल जाओगे त मैं जंगल में जा, मैं देख शहर जाहूँ, शहर में कमाबो खाबो हमन। हाँ, ले गा, भौजी ल बला, कहाँ हे त जाबो जल्दी हमन, बला। काल कबरे छोटे डौकी खाली मेकअप, मेकअप रे का होता। हाँ रे डौकी, चला जाबो रे, टाइम हो गे, चला जल्दी। काहे के कुकुर बाई चिल्लाते रहते हो जी, हैं? रुको ना, मैं अभी मेकअप को पोती नहीं हूँ अपने थोथना में, थोड़ा पोतने दो। 2 घंटा हो गे तोला भेजे, जा तैयार हो जा, तैयार हो जा, अभी से तैयार नहीं हो। गोली मारो तो थोथना में, समझ गे, अउ थोथना चिथड़ा हो जाए। चल जल्दी चल, जाए बर हे। हाँ, हाँ, रुको जी, आती हूँ, गारी काहे देते हो? आती हूँ, रुको, अपना मेकअप वाला सामान लेकर आती हूँ, रुको। हाँ, हाँ, जा जल्दी जा, पर लेट करबे ना, तो जाने ना, तो थोथना तो गोली मारहूँ के हो ना। जा, तो थोथना के बिगड़ जाए, पर समझ गे, जा। हो गे ना का? काबा, भौजी ल गारी देते रहते हैं, कितनी सुंदर भौजी गारी देते हैं। जा, जा भाई, जल्दी आ जाओ। देखो ना जी देवर जी, तुम्हारे भैया हमेशा मेरे को नरियाते रहते हैं। समझाओ इनको जी। हाँ, रुको, मैं आती हूँ फिर अपना सामान लेकर, फिर जाएंगे। तो संगवारी हो, वीडियो कैसे लागिस कमेंट में बताओ, और एकर कई ठो भाग आने वाला संगवारी हो, तो हमारे चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि एकर आगे भाग ल भी आप मन देखे पाओ। जय जोहार संगवारी।